नासिन सिंधड़ी में नून लीग तरफां जलसो कयो पियो वञे। एसर इकबाल, मफ्ता इस्माइल, मोहम्मद ज़ुबैर ऐं ॿिया मरकज़ी अॻवान पहुता आहिनि। अवांखे अपडेट कयूं पिया नासिन नून लीग जे जलसे जे हवाले सां। एहसन इकबाल, मफ्ता इस्माइल, मोहम्मद ज़ुबैर ऐं ॿिया मरकज़ी अॻवान पहुची विया आहिनि। जलसे में शाह मोहम्मद शाह, खीलदास कोहिस्तानी, सूरत थेबो ऐं ॿिया बि शरीक आहिनि। अवांखे अपडेट कयूं पिया नासिन अॼु नून लीग जो सिंधड़ी में जलसो आहे, जंहिंमें एहसन इकबाल, मफ्ता इस्माइल, मोहम्मद ज़ुबैर ऐं ॿिया मरकज़ी अॻवान पहुची विया आहिनि। तफ़सील मालूम कंदासीं। असद शाह लाइन ते मौजूदु आहे। असद, छा अपडेट्स आहिनि वधीक हिन जलसे जे हवाले सां? जी हाँ, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त ही नवाज़ लीग जी मरकज़ी क़यादत जेका सिंधड़ीअ में अॻूणे वज़ीर आज़म मोहम्मद ख़ान जुनेजे जे पुटु सेनेटर असद अली जुनेजे जी दावत ते जेको आहे हिते आई आहे, जिते वर्कर कन्वेंशन ऐं जलसो रखियो वियो आहे, जिते नवाज़ लीग जो जेको आहे सो मरकज़ी जनरल सेक्रेटरी आहे एहसन इकबाल, खैलदास कोस्तानी, अॻूणो गवर्नर सिंध जेको आहे सो मोहम्मद ज़ुबैर ऐं जेको आहे सो मुफ्ता इस्माइल ऐं सूरत थेबो समेत जेका मरकज़ी क़यादत आहे उहा हिते मौजूदु आहे। उहे जेको आहे सो मरकज़ी जेको आहे सो जलसे खे ख़िताब करे रहिया आहिनि। उन हवाले सां जेको आहे सो मोहम्मद ज़ुबैर जेको अॻूणो गवर्नर सिंध हो, उन इहो ॿुधायो इमरान ख़ान जेको आहे सो सिर्फ़ु करप्ट ऐं नाअहल आहे। उनजी हुकूमत खे किराइण लाइ जेको आहे सो असां मैदानी अमल ते आया आहियूं। हुन जेको आहे सो असांजूं हुकूमत ऐं जेको आहे सो वज़ीर आज़म थी करे हुनजी इहा ॿोली आहे ॾाढीअ ते हथु रखी चवे थो त आऊं नवाज़ शरीफ़ खे कॾहिं कोन छॾींदुसि। इन मां लॻे थो त हू जेको आहे सो बोखलाहट जो शिकार थी वियो आहे ऐं हिन वक़्तु ताईं जेको आहे सो जलसो हलंदड़ आहे ऐं 100 जी तादाद में माण्हू पहुतल आहिनि ऐं सिंध जो जेको आहे सो सदर आहे नवाज़ लीग जो शाह मोहम्मद शाह, उहो ख़िताब करे रहियो आहे। जी वॾी महिरबानी असद शाह अपडेट करण जे लाइ। नासिन सिंधड़ी में नून लीग जो जलसो थी रहियो आहे ऐं हिन वक़्तु अॻवान जेके आहिनि उहे ॻाल्हाए रहिया आहिनि। अॻवान हिते मौजूदु आहिनि। एहसन इकबाल, मफ्ता इस्माइल, मोहम्मद ज़ुबैर ऐं ॿिया मरकज़ी अॻवान पहुतल आहिनि। नून लीग जो मरकज़ी जनरल सेक्रेटरी एहसन इकबाल पिणु हिते मौजूदु आहे। मफ्ता इस्माइल, मोहम्मद ज़ुबैर ऐं ॿिया मरकज़ी अॻवान पिणु हिते पहुतल आहिनि।